ओम चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। परमेष्टि गोत्रस्य परमेष्टि श्रवणोत्तरेम चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। परमेष्टि गोत्रस्य परमेष्टि श्रवणोत्तरेम परमेष्टि श्रवणपौत्राय चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। परमेष्टि गोत्रस्य परमेष्टि श्रवणोत्तरेम परमेष्टि श्रवणपौत्राय परमेष्टि श्रवणपुत्राय नागराज स्वरूप श्री सुब्रह्मण्य स्वामिने वराय चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। परमेष्टि गोत्रस्य परमेष्टि श्रवणोत्तरेम परमेष्टि श्रवणपौत्राय परमेष्टि श्रवणपुत्राय नागराज स्वरूप श्री सुब्रह्मण्य स्वामिने वराय चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। नागराज गोत्रस्य नागराज श्रवणोत्तरेम चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। नागराज गोत्रस्य नागराज श्रवणोत्तरेम नागराज श्रवणपौत्रीम चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। नागराज गोत्रस्य नागराज श्रवणोत्तरेम नागराज श्रवणपौत्रीम नागराज श्रवणपुत्रीम पल्ली नागकुमार श्री महालक्ष्मी स्वरूपिणी पल्ली नागकुमारी कन्याम चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु। नागराज गोत्रस्य नागराज श्रवणोत्तरेम नागराज श्रवणपौत्रीम नागराज श्रवणपुत्रीम महालक्ष्मी स्वरूपिणी वल्ली नागकुमारी कन्याम कन्यादान समये महासंकल्प मंत्र पठनं करिष्ये। कन्यादान समये महासंकल्प मंत्र पठनं करिष्ये। अस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्यासिक्त्या ब्रह्माण्डस्य महाजलौक मध्ये परिब्रह्ममाणानाम् अनेक कोटि ब्रह्मांड खण्डानाम् एकतमे व्यक्ताव्यक्तमहंकार पृथिव्यापस्तेजो वायुराकाशाद्यावर्णैर्नावृति अस्मिन् महति ब्रह्मांड खण्डमण्डले आधार शक्ति अतल वेतल सुतल रसातल तल पाताल महातल सप्त पातालानाम् उपरस्थिता महामण्डल कूर्माष्टदिग्गजानाम् उपरस्थिता शेष सहस्रनामनि मण्डले विराज महाराजाः 50 कोटि विस्तीर्णायाम् उभयरूपलोकाचलिना पालयुतकुशक्लौञ्च साल्मनि विप्रक्षशकवट्करद्वीपानाम् मध्यस्थे नवकण्ठमण्डले जम्बूद्वीपे सुमेरनिषदः हेमकोटि हिमाचलानाम् हरिवर्ष किंवर्षोः स्वकारण ब्रह्मणः द्वितीय प्रार्थे स्वायंभव स्वारोचिषोत्तम तमसरे चक्षाणां षण्मनूनां सप्तमे वैवस्वतमन्त्रे कलयुगे प्रथमपादे षट्शतदिसंख्यां अर्भवादिषष्ट्याम् अस्मिन् वर्तमाने व्यवहारिक चन्द्रमानिना श्री क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने वसंत ऋतु मार्गशिरमासे शुक्लपक्षे पंचम्यां तत्काल षष्ठीम्यां वसरः भृगुवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभदिनौ श्रीमान् पूर्व संकल्पित सर्वजनानिके परमान सुभूतात्मनो आयुष्याभुच्यर्थं पूर्व संकल्पित सर्वजनानिके श्रीवल्ली देवसेना समेत षण्मुख सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवता संपूर्ण अनुग्रह प्रसाद इत्यर्थं परमां सुभूतात्मनो प्रतिष्ठितस्य पंचभूतात्मनो मम गोत्रस्य इह जन्म जन्मान्तरेषु ज्ञानतो अज्ञानतस्य बाल्य यौवन कौमार वयोवस्था विशेषेषु स्वप्न जागृत सुषुप्तावस्थासु वाङ्मनः कर्मभिः संभावितानां पापानां त्रिगुणदाकृष्टं सतकृत फलावप्त्यर्थं यलोके बहु प्राकारेण सुखानुभूर्कं सागरवर्षशतपर्यन्तं पत्नीपुत्रादिभिः सासुकेन जीवनसित्यर्थं गङ्गाबालकाभिः सप्तवर्षमण्डलपर्यन्तं रुद्रास्रावसावसाने एकैकबालकाप्रतिक्रमेण सर्वराशिमतकाले ब्रह्मलोके निवाच्यर्थं तिलैः सूर्यमण्डलपर्यन्तं पुरोतराशीर्वर्षसहस्रावसाने एकैकदिनापकर्षक्रमेण सर्वराशिमतकाले ब्रह्मलोके निवाच्यर्थं यवैः चन्द्रमण्डलपर्यन्तं पुरोतराशीर्वर्षसहस्रावसाने एकैकयुवापकर्षक्रमेण सर्वराशिमतकाले ब्रह्मलोके निवाच्यर्थं माषैः ध्रुवमण्डलपर्यन्तं पुरोतराशीर्वर्षसहस्रावसाने एकैकमासापकर्षक्रमेण सर्वराशिमतकाले ब्रह्मलोके निवाच्यर्थं ब्रह्मलोके निवाससित्यर्थं शतकव्योतमात्रः भूमण्डलिना सुखोभिस्तानां पापानां चक्षुषाणां
शरीरपुत्रोम्नः एकैक रोमापक्षक्रमिणा सर्वरास्य पदकाले ब्रह्मलोके निवाच्यर्थं मया सह दश पूर्वेषां दशापरेषां पद्भंसानां सर्वेषां पितॄणां नरकात् उत्तीर्णार्थं शाश्वत विष्णुलोक निवासित्यर्थं श्रीलक्ष्मीनारायणमूर्तिस्य श्रीलक्ष्मीनारायणमूर्त्यर्थं सालंकृत कन्यादानमहं करिष्ये सालंकृत कन्यादानमहं करिष्ये सालंकृत कन्यादानमहं करिष्ये सालंकृत कन्यादानमहं करिष्ये कन्याङ्गरक सम्पन्नाङ्गरकाभरणेर्युतां दास्या विश्ववेदिक्यं ब्रह्मलोकजीष्य कन्ये महात्मृतो भूयात् कन्ये भेदेवकार्स्योः विश्वम्बर पञ्चभूता शक्तिन्यः सर्वदेवताः इमां कन्यामृतस्यामि पितॄणां तारणाय वै कन्यां सालंकृतां तद्वे सुशीलाय सुदेवते प्रयितोऽहं प्रयच्छामि धर्मकाम्यार्थसिद्धये एतत् कन्यादानसत्पुण्यार्थं मनसोत्साहवर्वितेरण्यं तुभ्यमहं सम्प्रदधे नमः जीलकर्र बेल्लं रेडी मुहूर्तकाले चूर्णिकालकास्तकारे पठित्वा इकडे ఉంది అందులో ఉంది పొడి ఉందా లేకపోతే అందులో వెలవుకుంది చూడు చతుస్సాగర పర్యంతం గోబ్రాహ్మణేభ్యః శుభం భవతో చతుస్సాగర పర్యంతం గోబ్రాహ్మణేభ్యః शुभम भवतु परमेश्वरी गोत्रस्य परमेश्वरी सर्वनोत्रेम चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु परमेश्वरी गोत्रस्य परमेश्वरी सर्वनोत्रे परमेश्वरी सर्वपुत्राय परमेश्वरी सर्वपुत्राय नागराज स्वरूप श्री सुब्रह्मण्य स्वामिने वराय चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभम भवतु परमेश्वरी सर्वनोत्रे परमेश्वरी सर्वपुत्राय ओम चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु परमेश्वरी सर्वनेत्रे परमेश्वरी सर्वपुत्राय परमेश्वरी सर्वपुत्राय नागराज स्वरूप श्री सुब्रह्मण्य स्वामिने वराय श्री सुब्रह्मण्य स्वामिने वराय चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु नागराज गोत्रस्य नागराज सर्वनोत्रे चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु नागराज गोत्रस्य नागराज सर्वनोत्रे नागराज सर्वपुत्री ओम चतुस्सागर पर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु नागराज सर्वनोत्रे नागराज सर्वपुत्री नागराज सर्वपुत्री वल्ली महालक्ष्मी स्वरूपिणी वल्ली नागकुमारीं कन्यां ओम विघ्नेश्वरो विघ्न विदूरकारी निर्विघ्नकार्येषु फलं सुसिद्धं विघ्नेश्वरो नाम सुरेश बुद्धो वधूवराभ्यां वरदा भवन्तु सर्वे शास्त्रे शकिलार्थिते वागीश्वरी सत्यवती चतुर्धा सरस्वती नाम वदात्रवती वधूवराभ्यां वरदा भवन्तु ओम श्रीरामवती जगस्यपुत्री सीतांगरा सुंदर कोमलांगी श्री विष्णुमती भुवनैकमाता वधूवराभ्यां वरदा भवन्तु अतिव्रता लक्षण रक्षदांगी सम्मार्गामि सुखसौख्यदाच अरुंधती नाम वसिष्ठपुत्री वधूवराभ्यां वरदा भवन्तु पांचालपुत्री मणिरत्नधारी दिव्यांगना द्रौपदी नामधेयी पुण्यासिनी पांडव धर्मपत्नी वधूवराभ्यां वरदा भवन्तु शिवस्य पत्नी गिरिराजपुत्री संपूर्ण दिव्यामर रत्नभूषा कल्याण गौरी सुमंगलार्थी वधूवराभ्यां वरदा भवन्तु चकोर नेत्री चपलायुधाक्षी सौंदर्य रूपा नरचंद्ररेखा नारस्यवती तमहित्राम्नि वधूवराभ्यां वरदा भवन्तु दिवाकरो चंद्र कुजो बुधस्य गुरुस्य शुक्र शनि राहु केतः सर्वे ग्रहाः लग्नमुहूर्तकाले वधूवराभ्यां वरदा भवन्तु स्वस्यस्तासीत् सहस्राणां द्विजगुरुदैवत्यानां सहस्राष्ट सुसक्षण समावर्त दैवच्च चक्रवर्ती वरुण समीरण किन्नरीश्वरी स्वराणां दिगीश्वराणां लीलावनिर्मित चतुर्दश भुवन संदर्भस्य कमलगर्भस्य क्षीरपारपारामित कुंडलेश्वर महाभोगभागधेयस्य गुरुजनविधेयस्य सकल देवता किरीटकोटि प्रहेर प्रभारपूर्त चरणारविन्दस्य मुकुन्दस्य महाभूत कैलासपुत्रस्य गंगाधरस्य गंडमण्डलस्फीर मतधारा पत्रोल्लम्बस्य हेरम्भस्य सकल सुरासुर समूहन इला प्रवीणस्य पंचबाणस्य निजभाषानिधित विचारस्य नारदस्य अधिगम्भीर संभावस्तेजः परास्तस्य अगस्तस्य संततानुष्ठान कनिष्ठस्य निरंतर आराधितेश्वरस्य अजम ब्रह्मानंद दलित हृदय सरोजस्य वेदव्यासस्य लोकत्रय श्रेष्ठस्य भास्करस्य कांति सौभाग्य नित्यचंद्रस्य श्रीरामचंद्रस्य दारमतरय प्रभुतीनां करणीवतीनां पुत्र पौत्र प्रदायक लक्ष्मी कात्यायनी सत्यरुन्धति लोपामुद्रा अनुसूया अहल्या द्रौपदी सीता तारा मंडोदरीणां पुण्य सुंदरीणां
लवणे क्षुसुरासर्पे दधिक्षीरनीरसागराणां नंदिनी मंदाकिनी चंद्रभागा महेंद्रतनया भागीरथी गौतमी यमुना सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी दीनां महानदीनां अगण्य पुण्य वरेण्य अरण्यानां शरण्यानां अरण्यानां सुबेर निशित निर्मल चित्रकूट गंधमादन मंदर हिमाचलानां पुराचलानां श्रीशैलमलय सुरनिवास कैलास वीराणां ममंद मकरंद बिंदु संदूह निश्चंद सुंदरधर वृंदावन विचित्र चैत्रध और जगन्नानां रूपये सामधर्म विधानां पुण्यनादानां काव्य नाटकालंकार पुराण न्याय वैशेषिक भाट्ट प्रभाकर तर्क वेदांत शास्त्राणां निगम निस्त्राणां सिद्ध साध्य गुरुड गंधर्व ಊರಗೆ ಯಕ್ಷ ಕಿನ್ನರ ಕಿಂಪುರುಷಾಣಾಂ ಸಿದ್ಧಪುರುಷಾಣಾಂ ಚಿಂತಾಮಣಿ ದಿನಮಣಿ ಕೌಸ್ತುಮಣಿನಾಂ ಮಹಾಮಣಿನಾಂ ಪಾಟನೇತ್ರ ತೂಲಿಯ ಮಾಂಜಿಸ್ತ ಚೀನೀಚಿನಾಂ ಭರಣಾಂ ದಿವ್ಯಾಭರಣಾನಾಂ ಗೂಢರಾಜಮಾಷ ಜೀರಕೇಚ್ಛ ಸೂತರಮಂಗ ಸಿದ್ಧಾರ್ಥಾನಾಂ ಸೋಮನವದಾರ್ಥಾನಾಂ ಬೇರಿ ಮದಂಗ ಮರ್ಧಲ ಡಿನ್ನಿಮುಬಡ ಅನಿಸ್ವ ಸಲ್ಲರಿಗನ್ ಪೇನ್ ವಾಯಿಜ್ಯಾನಾಂ ಸೋಮನ ವಾಯಿಜ್ಯಾನಾಂ ಬ್ರಹ್ಮಣ ಚತುರ್ಮುಖಾನಾಂ ಪರಮೇಶ್ವರ ಚಮುಖಾನಾಂ ಕುಮಾರಸ್ಯ ಷಣ್ಮುಖಾನಾಂ ಸಪ್ತದ್ವೀಪಾನಾಂ ಅಷ್ಟದ್ವೀಪಾಷ್ಟವಸೂನಾಂ नव ब्राह्मणां दशावताराणां एकादश रुद्राणां द्वादशादित्यानां त्रयोदश गन्धर्वाणां चतुर्दश मनूनां पंचदश दिदीनां षोडश कलानां कलाधिपानां अष्टादश ज्योतिषशास्त्रप्रयोगाणां सप्तविंशतिताराणां ताराधिपानां प्रभवादिशिष्ट संवत्सराणां च अस्मिन् विवाहमुहूर्ते हरयोर्समत्योः इक्षुक्षीरद्धति गुडगुडगोरोचन मारीचिकादि अस्मिन् विवाहमुहूर्ते अस्मिन् विवाहमुहूर्ते यक्षोक्षीरद्धति गुडगुडगोरोचनमारीचिकादि मंगलद्रव्याणि मंगलकाराणि भवेयुः तिथि वार नक्षत्र लग्न होर द्रेकाण नवांश द्वादशांशकानां त्रिंशदंशकानां निरंतर अनुकूला स्वभाव हे शुभ एकादश स्थान फलदा मुहूर्त सुप्रसन्ना वरदा भवन्तु सुमुहूर्त काले सूर्यादीनां नवादीनां अत्यंत अनुकूल्यता फल सिद्धिरस्तु मुहूर्त काले सूर्यादीनां नवादीनां अत्यंत अनुकूल्यता फल सिद्धिरस्तु श्री वल्ली देवसेना सुविधा षण्मुख सुब्रह्मण्येश्वर स्वामी कल्याणं गत्येन मंगल गौरी पूजा करिष्ये श्री मांगल्य गौरी देवी नमः जयमे जन्म सुमे अवाहमे आवाहनम समर्पयामि चले श्री मांगल्य गौरी देवी नमः जयमे जन्म सुमे अवाहमे आवाहनम सुमे श्री सौभाग्य गौरी देवी नमः श्री परदेवता देवी नमः जयमे जन्म सुमे अवाहमे आवाहनम सुमे श्री मांगल्य गौरी देवी नमः जयमे जन्म सुमे अवाहमे आवाहनम समर्पयामि श्री मांगल्य गौरी देवी नमः जयमे जन्म सुमे अवाहमे आवाहनम सुमे श्री मांगल्य गौरी देवी नमः नवरत्न गजति महास्नार्धमुट्पाठ संस्मे श्री परदेवता देवी नमः श्री बाला त्रिपुर सुंदरी देवी नमः श्री त्रिंशत गुण देवता परिवार सुविधा राजराजेश्वरी देवी नमः श्री चक्र संचारिणी देवी नमः जयमे जन्म सुमे अवाहमे आवाहनम सुमे नवरत्न गजति महास्नार्धमुट्पाठ संस्मे पादयोः वाच्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि पुष्पे पूजा में ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्ण रचित श्रियां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम त्रिं ह्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा त्रिं ह्रीं त्रीं महालक्ष्मी नमः वो चांदूर होनेगा ओम ऐं कैलरीं ओम ऐं कैलरीं क्लीं वसा कलरीं सौमः सकलारीं त्रीं त्रिमाता त्रिमहाराज्ये श्रीमहाश्री श्री जगन्नुड समुदा देवकार समुदा ओम त्रिं ह्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रि महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं वसा कलरीं सौमः सकलरीं त्रीं चित्वान् सहस्रभाव चित्रभाव समृद्धा रागस्वरूपासा जागृतांकरं सूत्र ओम हिरण्य ओम त्रिं नंत्रि कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रि महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं
क्लीं मासा करणं सौः सकरणं त्रिमणोर बिट्कोन नाम चित्रमात्र साइका निजारुण प्रभापुराम चित्रमाण मंडला ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलालिं त्रिं चंबकासो पन्नागासो वंदिकलतजा कोरेंद्र श्रेणी करत कोड़ी मंडला ओम हिरण्यवर्णां मरे ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं अष्टमीचंद्र ब्राजा दलग सरजुदामुगिदरण गाभा मृणाभिषेक ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलालिं त्रिं मधुरस्परमांगल्य गृहोत्तरणदिलगाम लक्ष्मी नमः चरण वीरावलोचना ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलालिं त्रिं नमः पुष्पवारसादं विराजिता मुदारा कांतिरस कालिनसा अवनवस्त्र ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं कदमंजलिक्लुप्ता कन्नमुरमरोहरा तडकिकुलपुता मुदापुरोड ममडरा ओम हे ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं मुत्रासराद्रिसापरिपापोर्भुवनोत्रमश्रीं निकारजलचिता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं सुतविजांगुराकारादीं द्योत्राकृकोटघामोदा सभाकर्षणदिगंतरा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं निस्वलाभमहोदर्या निर्वचितगतिमे मन्दस्मृतप्रभापुरा मज्जत्कमे समरसा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं मनाकलसदृशा सुखी शिवराजधाकवे सुमतमंगल्या शोत्र शोभितगंत्रा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं गणकांगदगे युराकमणि युजावनतारत्न ग्रवी चंदा कलूला मुक्ता फलानुदा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं कामेश्वर परमणत्वनि प्रतिमनस्तनीना व्यालवान रोमालयलतावलुजिते ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं लक्ष्मणता धारातासा वन्निविज्वा तारभार दण्डमत्यावट्टमन्दफलत्री ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं अरुण कौस्तुमा वस्त्रवास्पदगणिदडी रत्नगणघारंजा रसनादमभूषिता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं कामेस्या सौभाग्यामर्तोर ध्यानदामाणिक्यमुक्ताकारा जानुद्दै विराजिता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं त्रिगुपरिषत्ता स्मरतोडां जिंका ओडकुर्वा कूर्मवस्तये स्फुटदानता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं नगदिदधञ्चन्दा समुच्चरतो गुणपतुते प्रभासरापराकुसुरुरा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं सिंजारुणं श्रीमतामुजापराणि मृदकमदा महालावण्य सेवदे ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं सर्व अरुणारवत्यांगी सर्व आभरणभूषिता सर्वकामेश्वरं कृष्णा शिवा स्वाधीनोलभा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा कमलालयीं सौः सकलाहरीं त्रिं सुमेरुसुरं मध्यस्था श्रीमन्नगरनाय काजन्तामणि गृहान्तस्थापति ब्रह्मा सरस्वती ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं महापद्माणि संस्थापित प्रभा श्री सुदासक्रमचिस्ता कामाक्षी कामदायिनी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं देवर्षिगण संजाता श्रीमानात् वैभावन्ना सुरधिक्ता सिद्धिसेना समनुता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नंत्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैलरीं क्लीं मासा करणं सौः सकलाहरीं त्रिं संवत्करी समारूढा सुन्दरवरसेविता अश्वारूढा तिष्ठाता सुकुटकुटुब्रावृता ओम त्रिं त्रिं
कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं चक्रराजरधारुणा सर्व आयुधवर्षदा के चक्ररधारुणां त्रीं प्रसीदा ओम त्रीं नन्त्रीं ओम श्रीं ह्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं क्रीचक्ररधारुणा तृणानंद प्रसीदा ज्वालामल्लिकाचित्ता भगिनी प्रकार वज्जिका ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं मनसे विजयोजगदा बंड सैन्य उदोजिता शक्ति विक्रमण नित्या पराक्रमण्डुभा निरीक्षण समुच्चका ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं मंडपत्रिदिग्धा बालाकरणता मन्त्रीं निम्बावृषदा विषंग वददोषदा ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं शुक्रवर्णहरणा वाराही वीरिणता कवे श्रमकारुका कलविद श्री गणेश्वर ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं महागणेश्वरनामग्नं त्रिपुरषदा मंडा सुरेंद्र निर्मुक्ता सहस्रवर्षिणी ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं करां निर्गुत्पन्ना नारायण साकृति महाप्रसूतासरग्ने निर्दग्धा सुरदैका ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं कामेश्वरा सुरदिग्धा सुवर्णा सुरजनिका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादे देवसोस्त्वैव ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं अरणेत्रां संदिग्धाकं सत्यमुच्चते श्रीमद्भागवतुटैः स्वरूप मुखमंगजा ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं कंठाधाकटिवृन्दा वज्रुड स्वरूपे सिद्धिगुणेकतपन्दा कच्चितो भगदानि ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं मूलमन्त्रात्मका मूलगुणत्रिगुणेपरा गुणामृतैकरसिका कुलसंकेत भागणी ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं कुलांगना कुलांतस्था कुलिनी कुलयोगिनी अकुला संयातस्था संजात चरदत्रा ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं मूलाधारैकरणीया ब्रह्मगणित भेद्रे मणिप्रां तुरत्ता विष्णुगणित भेद्रे ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं अज्ञातक्रान्तराणस्तारत्रिगणित भेद्रे सहस्रारां चारुणा सुधा सारावर्षिणी ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं तटिलता समरचेष्टिक्रोपण संस्था महाशक्ति कुंडले विश्वसुंदरी से ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां ह्रीं त्रीं भवानी भवनाज्ञा भवानी कुलार्गाभद्र प्रियाभद्रमूर्ते भक्त सौभाग्यदायिनी ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं मुक्तिप्रिया मुक्तिमया भक्तिवत्या भयापहा श्याम्भवी शारदारज्जा सर्वाणि सर्वदायिनी ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं शङ्करे श्रीकरे सत्वे शरच्चन्द्रनिवारणासोदरी सतमधेराधरणनिधिरा ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं निर्लिपानिर्भणानिर्निराकारानिराकुला निर्गुणानिष्का संतानिष्का मनिर्भुप्रभा ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चानिश्रिया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निर्विचारणन्त्रा ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं निष्कारणस्लङ्कार निर्पादगणेश्वरा निराकारकपदे निर्मदामत्रा श्री ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी नमः ओम ऐं कैयलह्रीं क्लीं मासाकरणीं सौः सकलां त्रीं नित्यन्ता निरहंकारा निर्मोहना श्री निर्मोहं तन्त्रे निष्पापा भावना श्री ओम त्रीं नन्त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रीं महालक्ष्मी
नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं निष्कुरुधा कुरोधसमनैरिलो भालोना श्रीं संस्यासंसिग्ने निर्भा भवना श्री ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं निर्विकल्पा निरामधा निर्वेदा वेदना श्री निर्नासामृतसमुद्रे निष्क्रिया निष्परिग्रह ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलारीं त्रीं निस्वराणजिघ्राणनिर्वाहरणत्यादुर्वातकुमातका दुःखान्त्रे सुखप्रदा ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं दुष्टदुराचरसमने दोषपठिता सर्वज्ञा सतर्करणा समान अधिकपठिता ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं सर्वशक्तिमयी सर्वमङ्गलासिद्धिप्रदा सर्वेश्वरी सर्वमहेश्वरं त्रसुर्पणि ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं सर्वेन्द्रात्मका सर्वतन्त्रुपा भगवान् मणि महेश्वरी महादेवी महालक्ष्मी प्रिया ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं महारूपा महापूज्या महापद्मना श्री महामाया महासत्ता महाशक्ति महादेवी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलां त्रीं महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायुगेश्वरी स्त्री ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं महातंत्र महामंत्र महायंत्र महास्त्र महायक्रमारध्या महाभैरवूषिता ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं महेश्वर महाकल्पा महाकर्णम साक्षिणी महाकविश्वमैखी महात्रिपुरसुंदरी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं चतुष्षष्ठुभुजारज्या चतुष्षष्ठिक्लामयी महाचतुष्षष्ठिगुणे कणसेविता ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलां त्रीं विचाचंद्र विचाचंद्र नलवज्राचार रूपाचार हसा चारुचंद्रगणाधरा ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलां त्रीं चराचर जगन्नाथ जगन्नाथ केतना परदेवतनडा पार्वती पत्तनैनामतरा समप्रभा ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलां त्रीं पंचप्रद सनातना पंचप्रद सुरमणि सर्वयी परमानंदा विज्ञान घररूपिणी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं ज्ञानध्यात्रीर्पात्रपात्रपरिचिता विश्वरूपा जगन्ने सुमन्देवी सात्मका ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं त्रीं सुप्ता प्रज्ञात्मका तुर्या सर्वावस्थापरिचिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गुत्री गोविन्दरूपिणी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं संहारिणी रुद्रपा तिरुवोधनगरे श्री सदाशिवकृता पंचवटपरायण ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं मोहनमण्डलं स्थापितकुमारणे पद्मासनौ देवत्रां सहोदरी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं उन्मेषुत्तुल्ला विपन्न भुवनावली सहस्रशीर्षमुद्रा सहस्राक्षे सहस्रपात् ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं अप्रमुखचिन्निप्रणास्त्रविधायिनी निजाज्ञारूपिणी वामुज्यावण्यफलप्रदा ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलं त्रीं सुरतिसिंधुसिन्धुरे पूर्वतपादाभ्युदरका सकलाग्रन्धुहासप्तमूलभूतका ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलाहरीं त्रीं पुरुषार्थप्रदापूर्णाभोगिनी गुणे स्त्रीं विकानतिन्द्रा हरिप्रमेन्द्र शिवदा ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदाश्रीं त्रीं महालक्ष्मी नमो ओम ऐं क्लीं क्लीं सकलं सौः सकलां त्रीं नारायणी नादरूपां नामरूपचिता ह्रींकारीं दिव्या हेयो पादेवचिता ओम त्रीं त्रीं कमले कमलालये
प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलाघरीं त्रीं राजराजाक्षरज्ञरंजारजुलोचना रंजनी रमणीरस्य रणत्किंकलमे कला ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं रमारकेन्द्रना रद्रुभारत प्रिया रक्षा क्लीं रमारं रमणा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं काम्याः कमकलार्भागतमकुसुमप्रिया कल्याणी जगदीन्दा करुणार सागर ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं कलावती कलालभागन्ता कादम्बरी प्रिया प्रतापं नैना वारुणी मदविप्पदा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं विस्वाद्घाविद्विजान्त्रिवास्त्रीविधात्रिवितरणे विष्णुमाया विनाशरे ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं क्षेत्रसुरपाठ क्षेत्रेशी क्षेत्र क्षेत्रज्ञवालये क्षेत्रमुक्ता क्षेत्रवाल समर्चिता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं विजामलां जामतार धर्मचलावाग्वाद दीपमुखेशे अग्निमण्डलवासिनी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं मुक्तिमुत्कृतापसुवाचमो श्री समृता श्रेष्ठपाठण्डा सदाचार प्रवर्तका ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं तापत्रयाणसतता समाक्लचन्द्रिका धरणीयत अपसार चातुर्म चातुर्मुः ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं चित्रसुतरक्षार्धा चिदेकरस्वरूपिणी सत्त्वानुद्रभूता प्रभात्यानं सन्देः ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं पराप्रचित्रुपाप्स्यन्ति प्रदेवता विच्यमामि किरुर्वा भक्तमान संस्का ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं कामेश्वरप्राणनाडे प्रदज्ञा कंबूजधा शृंगार संपूर्णा जया जानां दरसुधा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं कोट्यान्पटिनिलया बिन्दमण्डलभास्त्रीरोहोजकरामरचारस्तर्वनिर्वधा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलाघ्रीं त्रीं सत्यप्रसादिनी विस्ताक्षिणी षट्चूर्चिता षडंग देवतायुक्ता षट्कुंज परिपूर्ता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं नित्यकलना निर्माणसुखदायिनी नित्या षोडशिकारूपा श्रीकण्ठार्थ शरीरे ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा प्रवेश त्रिमूलप्रकृतिरवेत्ता मुक्तामुक्तस्वरूपिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं व्यापरीवताकारा विद्याविद्यास्वरूपिणी महाकामेश्वरिणा कुमुदा आक्लाद कुमुदी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं भक्तार्थवदा मनोमत्मनसुन्देः सुदूति सुभारत्या शिवमूर्तिः शिवङ्करी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं शिवप्रिया सुप्रा शिष्टेष्टा शिष्टभुजधा प्रविया सुप्रकाशा मनोवाचां गोचरा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं चिचिक्तियत्रारूपा जटिघ्नात्मका गायत्री व्यावृतिञ्जा द्विजोन्द्रिक्षेवता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलाघरीं त्रीं तत्त्वासनात्मत्वेन जोषां प्रसदानिस्त्रीं नित्यवनाम सारणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं मधुपूर्णदत्ताट्यवतमानगणभोः चन्द्रत्रिताङ्गे चाम्पे कुसुमप्रिया ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं वासा कालनीं सौः सकलानीं त्रीं कुशला कोमलाकारा गुरुकुला कुलेश्वरी कुला कुन्नालया कौलिमार्ग तत्त्वसेविता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं निम्त्रीं ओम महालक्ष्मी
नमो नमः ओम ऐं क्लीं क्लीं सकरणं सौः सकलरिं त्रीं कुमारगणात मातुष्टि प्रतिमृत्युते शान्ति स्वस्तमति कान्तिर्नन्दिनी विक्रणाश्री ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये परसीत प्रसिदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलरिं त्रीं तेजोवती त्रिनेनानोराठिकमरूढीमानिं श्रीमता मलयाचरवाश्री ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये परसीत प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकरणं त्रीं सुखीर्नल्लि सुब्रह शोभना सुरनायिका कालकंडी कांतिमती शोभनी सूक्ष्मरूपिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवच्चदा सिद्धेश्वरी सिद्धविद्यासिद्धमाता ईश्वरी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं विशुद्धचक्रणात्रोत्राकट्वाङ्गात्प्रणा वादने समृता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं वायुसानप्रियातुस्तां सुरभिं क्रियवृतात् भवत्समृता डाक्रेश्वरी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं मनः तप्जनयास्य मामवधरत्वयादोष्टोत्तराठमालधरा रुधिर संसदा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं कालरात्यादिशक्तिवृता महाविरुन्धुर्धा राकिञ्जम्बास्वरूपिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं मणिपुराब्जहृदयावदरत्रेजुधा वज्रादिघादोपधा दामर्यादिवरावृता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं रक्तवर्णामं सरिस्ताकुरान् प्रसमान समस्तमृतसुधा लाकिञ्जम्बास्वरूपिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं स्वादिष्टानं युक्ता चतुर्वक्त्रमणोहरा सोलाध्यासमन्नाभितमनादिकृता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं विदोरतामदित्यदामनिन्यासमृतादद्यान्नासक्तवृद्ध्या काकिनी रूपधारिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं मूलाधारां चारुडा पंचवक्त्रास्तं सुधां कुसाद प्रणा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं मद्भूतनासिता साकेन्यम्बास्वरूपिणी आज्ञाचक्रामलिया शुक्लवर्णा षडारण ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं मत्सासंस्था हंसवती सिद्धसमृद्धारित्राणि किरस्काकिनीरूपधारिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णो सुधा सर्वायुधरा शुक्लसंसदा सर्वतोमुखी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं सर्वोदरावृतीताय कन्यमास्तुरूपिणी स्वाहा सुधाम त्रिविधा सुरुतिः सुरुतिरनुत्तमा ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं पुण्यकीर्तिमञ्जलभ्या पुण्यश्रवणकीर्तनावलोकजाक्षिता बन्धुमोत्री वन्दनालका ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं विमर्शरूपिणी विद्याविदादिहतृसोः सर्वव्याधिप्रशमने सर्वमृत्युनिवारणे ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं अग्रगण्याचुरुभाकलिकलुनास्त्रे कात्यायिनी कालहन्त्री कमलाक्षनिक्षेविता ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं ताम्बूलमृतमुखे दाढिमकुसुमप्रभा मृगाक्षेमोहिमुक्त्यामृतानि वित्तरूपिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं नित्यतृप्ताभक्तिनिधि नियंत्री निखिलेश्वरी मैत्र्यादिवासरलभ्या महाप्रणयसाक्षिणी ओम त्रिणीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं निं त्रीं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं क्लीं सकरणं सौः सकलहरीं त्रीं वरासिद्धिवरानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी मातृमानसमत्तामत्रिकावरणरूपिणी ओम त्रिणीं त्रीं
कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रि महाकैलासकल्यामणार्वदूर्धा महानियादिया मूर्ति महासाम्राज्य सारणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रि आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कंसविद्या श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कमकोटिका ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं कटाक्षकिंकरिबुधा कमलकोटि सविधा सरसदा सरडुभा फलस्तेन्द्र रुद्रप्रभा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये नवरसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं मृतिस्तारुप्रिया त्रिकोणत्रदिव्या दाक्षायणी दक्षेन्द्री दक्षिणा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं तरां तुलसीर्काक्षिद्रः सूत्रमुखी गुरुमूर्ति गुणनिधि दो माता गोचरम् ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं देवी श्रीधरनिधस्ता नाराकासुरमणि प्रतिमनमुच्चराकान्तादितमण्डलभूषिता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं कलात्मककलानधा काव्याल विनोदिनी सत्याम प्रभामणि सुजित क्षणसेविधा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं आदिशक्तिर्मेत्मा परमा पावनकृतेन कोटि ब्रह्माण्ड जननी देवी विग्रह ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं क्लींकारी केवलाविद्या कैवल्य पतदायिनी त्रिपुरात्रि जगत्मंजा त्रिमूर्ति श्री दशेश्वरी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं त्रिनाड्या सिन्दूरकलिकाजिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसीविधा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं सुगर्भा स्वर्णगर्भा वरदावग्नि स्त्री जनगम्या अपरित्यज्या ज्ञानदा ज्ञानविग्रह ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं सर्ववेदान्त समीक्षा शिक्षां सुरपणि रूपां त्राचिता लीलाक्लुप्त ब्रह्मांड मंडला ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं अदृश्यातुरीरिदाविद्या त्रिविद्योज्रा योगिनी योगिदाविद्या योगानंद युगंधरा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति सुरपणि सर्वाधारा सुप्रतिष्ठा साधसात्रोपधारिणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिमस्तमूर्तिर्यायत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता नित्यवर्जिता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिमण्डलां स्थावृता ब्रह्मात्मे श्रुवणि बृहति ब्रह्मणि ब्रह्मे ब्रह्मानंद प्रिया ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं अष्टारूपसेना बाबा भवचिता सुकार जासुग्री शोभना सुरभागति ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं राजराजेश्वरी राजधानी राज्यवल्लभा राज्यकृपा राज्यपट्टिवी सदारिजा श्रद्धाः ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलह्रीं त्रिं राज्यलक्ष्मी कोसनादा चतुरंगवलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागरमेखला ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं दीक्षिता दैत्यसमने सर्वलोकवसङ्करे सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंद स्वरूपिणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं देशकालवर्तिना सर्गासुरमुने सरस्वती सहस्रमे वाम्बा विरूपिणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं सर्वोपाधिनुक्ता सदा सुभर्गवता संप्रदायेश्वरी द्विगुरुमण्डलरूपिणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं कै ह्रीं क्लीं अस्सा कलरिं सौः सकलरिं त्रिं कुलोत्तीर्णामकारज्या
माया मधुमतिमहे गुणं महाकुकारञ्च कोमलां गुरुप्रिया ओम त्रिणिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकरणीं सौः सकलागरीं त्रिं स्वतन्त्रा सरतन्त्री दक्षिणामूर्तिर्भिः सरका समरज्ञा शिवज्ञान प्रदायिनी ओम त्रिणिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकरणीं सौः सकलागरीं त्रिं चित्क्रान्तिका ब्रह्मरूपां क्लीं नमपाराणि प्रदा नंदी विचारणेश्वरी ओम त्रिणिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकरणीं सौः सकरणीं त्रिं विद्याचित्तदिष्टाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी राष्ट्रप्रिय रेखिलेचार पादवंता ओम त्रिणिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकरणीं सौः सकलागरीं त्रिं ममतावस्तारुचिपपाणधवरला दुर्भाग्य दुर्भाग्युला जरद्वान् त्रिविप्रभा ओम त्रिणिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं भाग्यां चंद्रिका भक्तिचित्तकी घनाघनारूपरतमुरे मूर्छितार कुटार ओम त्रिणिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं महेश्वरी महाकाली महाग्रास महासना अपर्णा चंडिका चंडमुंडा सुरनिशूदिनी ओम त्रिणिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं क्षराक्षरात्मका सुरलोकिस्तान्नेत्रवर्तरात्रिशुभगा त्र्यंबका त्रिगुणात्मका ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं सुरकावृता सुता जवामृतमाकृति उज्ज्वलति चित्रा एकजूपा प्रियव्रता ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं दुरारज्ञातुरादक्षापटलिक सुप्रिया महतिमेरुलिया मंदार कुसुमप्रिया ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं विरारज्ञाविराटुपावृजामस्तोम के प्रत्यकृपापराकसा प्राणदा प्राणरूपिणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं वार्ताण भैरवारज्ञां त्रिणी स्त्राजुदोह त्रिपुटी सहस्रिणा निस्त्रीं निपरापरा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं सच्चिज्ञान दुर्वासवरस्वराणा कपर्तिनिकामला कामदु कामरूपिणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं कलारति कविकलारसज्ञानस्य देवस्तापरास्तापुजा पुष्करा पुष्करेष्णा ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं परंज्योतिः परन्नामा परमाणु परात्परामसस्ता पासहंत्री परमंत्री विभेदिनी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं ओम महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं मूर्तामूर्तानि चतुर्था मुनिमान संस्का सच्चिव्रता चुरुपा सर्वान्तर्यामिषिति ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं ब्रह्मणी ब्रह्मजने बहुरूपा पदार्चिता प्रसिद्धिमण्डाद्या प्रतिष्ठा प्रणापुदे ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं प्राणेश्वरी प्राणधात्री पंचाशत्पीठरूपिणी विस्तृङ्खला विभक्तस्था वीरमाता वियत्प्रसोः ओम ऐं ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं मुकुतामूलविरूपिणी भवत्यामरूपिणी भवचक्र प्रवर्तनी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये प्रसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं छन्दसारा सहस्रसारा मंत्रसारा तुलोदरी उदारकीर्ति रुद्रामा वैभवा वर्णरूपिणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं जन्मोच्चराततादिविश्रान्तायिनी सुनुं शाञ्चातिताकलात्मका ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं गम्भीरनाथस्था किरुता कनुर्भा कल्पनारहिता कस्ता कर्ता कर्तार्थविग्रह ओम त्रिं त्रिं कमले कमलालये परसीद प्रसिदात्रिं त्रिं महालक्ष्मी नमः ओम ऐं ऐलरीं क्लीं सकलागरीं सौः सकलागरीं त्रिं कार्यकारणनिर्मुक्ता कामकेली तरंगिता कनक ताटंगा लीलावकरधारणी ओम त्रिं त्रिं कमले कमलालये
परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः साकारणीं त्रीं अजाट्यवणीं मुक्ता मुक्ताष्टपुरुषाधिनी अन्तर्भुसमानज्ञा बहिर्भुग सुदुर्लभा ओम त्रीं नन्त्रिं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः साकारणीं त्रीं त्रिमग्लया त्रिस्ता त्रिपुराणि ओम त्रीं नन्त्रिं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं संसार निर्मुग्ना समुत्तरण पड़िताज्ञ प्रियाज्ञानुसुमणि ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं सकरणीं सौः सकलाहरीं त्रीं धर्माधराधराध्यक्षाधनान्यवर्तनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो ओम ऐं ऐं क्लीं सकरणीं सौः सकलाहरीं त्रीं विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणे अयो यो निलयापुरस्ता कुलरूपिणे ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा कालनीं सौः सकलाहरीं त्रीं वीरगोष्ठी प्रिया वीरणेश्वरीं ज्ञानरूपिणे ज्ञानकलाकुल्या विदग्धा वैदवासना ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा कालनीं सौः सकलाहरीं त्रीं तत्त्वार्घातस्मै तत्त्वमणि समगान प्रिया पुञ्जा सदाशिव कुटुंबनी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकरणीं त्रीं सव्यामर्कस्ता सर्वां त्रिवर्णे सुस्ता शुभामुद्राधिराधिरसमुच्चता ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं चिदिनाथ समानज्ञाचित्रं सुप्रिया सुदोतुता सदा तुष्टादृणाति चमट्ला ओम त्रीं त्रीं कमले कमलालये रसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकरणीं त्रीं दक्षिणादक्षिणारज्ञा उदारस्मेरकामजा कोली कमलाङ्का केवली प्रतायि ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं स्तोत्रप्रिया सुतमिति सुश्रूषेवा वनस्पतिमनुमति महेश्री मंगलाकृते ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकरणीं त्रीं कुङ्कुमेव यशोमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रकल्पा प्रबोधरा परमोदामनोभि ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकरणीं त्रीं प्रिया पंचमृत पंचादिशायिनी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसी पैनविशिवले ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकरणीं त्रीं पंचमी पंचभूतेषु पंचोपचारणे शास्त्रे शास्त्रे स्त्रिया शर्मदा सिंहमोहिनी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं धरा सुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातिथा गुणातिथा सर्वातिथा समात्मका ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं मन्दुपुष्पवृक्षाबालालयाम्रोधिनी सुमङ्गली सुकरी सुवेशाढ्या सुवासिनी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं सुवासिनी सुभना सुधमर्षा विन्तर्वसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकरणीं त्रीं दशमुद्रा समारब्धा त्रिपुरा त्रिवसङ्करी ज्ञानमुद्रा ज्ञानाख्ये स्वरूपिणी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीयेत प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकरणीं त्रीं योनिद्रा त्रिगुणेशे त्रिगुणाम्बा त्रिगुणकारिकात्मचित्रावचितार्थप्रदायिनी ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं अभ्यासिज्ञाता षडत्वात् रूपिणी अभ्यासिज्ञामूर्ति प्रज्ञान द्वन्द्विका ओम त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी नमो नमः ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं आवार गोविताश्रमा उलंकशास्त्राश्री चक्राचल्या श्रीमत् त्रिपुर सुंदरी ओम ऐं त्रीं त्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं त्रीं शिवा शिवयज्ञे गुरुपणे ललिताम्बिका ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं श्री शिवा शिवयज्ञे गुरुपणे ललिताम्बिका ओम त्रीं त्रीं कमले कमलालये परसीद प्रसीदात्रिं नन्त्रिं महालक्ष्मी ओम ऐं ऐं क्लीं मासा करणीं सौः सकलाहरीं त्रीं श्री शिवा शिवयज्ञे गुरुपणे ललिताम्बिका
श्री मांगल्य गौरी देवी नमः धूपमाग्रापयामि वनस्पत्युर्भवीर् दिव्यर्नारायण स्मृतः क्रेः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगीतां धूपमाग्रापयामि साक्षात् दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि धूपदीपानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि ओम भूर्भुवः स्वाहा। ओम भूर्भुवः स्वाहा मृत्युर्दृढे निमग्नो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् अतन्त्वा सत्यमृत्यमृतमस्तरणमसि श्री मांगल्य गौरी देवी नमः सर्वार्थमृतरार्किलकण्डधामद्रूपं प्राणयस्वाम उपानयस्वाम धारयस्वा यानायस्वाम तामतानमसेस्त्व प्रक्षालमि पादं प्रक्षालमि शुद्धाचमनीयं समर्पयामि भोगे शिखरपुरैनागवलैकवेदं मुक्ताचूर्णेन संयुक्तं ताम्बूलं ताम्बूलशुद्ध्यार्थं ताम्बूलं समर्पयामि गुरुतभर्तृसहस्रैश्च कर्पूरसकलैः सदा। मंगलम गोसलेन्द्राय मणिगुणात्मने चक्रवर्ती धनुजाय सार्वभौमाय मंगलम सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ सदगे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते आनंद कर्पूर निराजनं समर्पयामि निराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि इति पुष्पाञ्जलि नमस्कारं समर्पयामि। मांगल्यं तन्तुराणेन लोकरक्षणेतना कण्ठे भद्रां सुभगेत्वं संजीव शरदां शतं मांगल्यं तन्तुराणेन लोकरक्षणहेतुना कण्ठे भद्रां सुभगेत्वं संजीव शरदां शतं मांगल्यधारणमुहूर्त सुमुहूर्तवस्तु मांगल्यधारणमुहूर्त सुमुहूर्तवस्तु सूर्यादीनां सुमादीनाम् अत्यन्तानुकूल्यता फलसिद्धिरस्तु। जाग्रत्त అగరొత్తులు జరుపు అది ఇక్కడి నుంచి పోయి ఇలా పోసి శాంతిరస్తు పుష్టిరస్తు తుష్టిరస్తు కర్మ సమృద్ధిరస్తు నక్షత్ర దేవతా ప్రీతిరస్తు శాంతిరస్తు పుష్టిరస్తు తుష్టిరస్తు కర్మ సమృద్ధిరస్తు నక్షత్ర దేవతా ప్రీతిరస్తు శాంతిరస్తు పుష్టిరస్తు తుష్టిరస్తు కర్మ సమృద్ధిరస్తు నక్షత్ర దేవతా प्रीतिरस्तु शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु कर्म समृद्धिरस्तु नक्षत्र देवता प्रीतिरस्तु ओम शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु कर्म समृद्धिरस्तु नक्षत्र देवता प्रीतिरस्तु अक्षतारोहण मुहूर्त सुमुहूर्तवस्तु अक्षतारोहण मुहूर्त सुमुहूर्तवस्तु कंदमूल बळ రెండవది రెండు పూలీలు कंदमूल फलैरिक्तं क्रमके दक्षिणादिभिः वधूवरेण वर्तन्ति ब्रह्मग्रन्थि विधेदे ब्रह्मग्रन्थि मुहूर्त सुमुहूर्तवस्तु ब्रह्मग्रन्थि मुहूर्त सुमुहूर्तवस्तु श्रीवल्ली देवसेना सहिता षण्मुख सुब्रह्मण्येश्वर स्वामी नमः पुष्पमालां समर्पयामि गट्लदि ओम श्रीवल्ली देवसेना सहिता षण्मुख सुब्रह्मण्येश्वर
శ్రీవల్లి దేవసేనా సుత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి దేవత చూడు శ్రీవల్లి దేవసేనా సుమిత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి వారికి నమస్కరించి నూతన పట్టు వస్త్రద్వయం శ్రీవల్లి దేవసేనా సుమిత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి వారికి నమస్కరించి నూతన పట్టు వస్త్రద్వయం ఓం శ్రీవల్లి దేవసేనా సుమిత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి నమః ధ్యాయమే ధ్యానం సుమే ఆవాహమే ఆవాహన సుమే పూజ ఓం శ్రీవల్లి దేవసేనా సుమిత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి నమః అవాహమే ఆవాహన సుమే నవరత్నమే పాదయోః భాగ్యం సుమే హస్తయోః అర్ఘ్యం సుమే ముఖే ఆచమనీయం సుమే స్నానం సుమే స్నానానంతరం శుద్ధాచమనీయం సుమే ఓం హిరణ్యవర్ణామరణ్యం సువర్ణరజిత శ్రియాం చంద్రాం హిరణమయీం లక్ష్మీం జాతవేదో మమావహ ఓం ఐం క్లీం సౌః సౌ క్లీం సం శరణ్వా ఐం హ్రీం శ్రీం శివాయ నమః ఓం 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 శ్రీం హ్రీం క్లీం ఐం హిమ్నాం సాం సం శరణ్వా వనవరసరాసో క్లీం హ్రీం శ్రీం ఓం స్వాహా ఓం హిరణ్యవర్ణామరణ్యం సువర్ణరజిత శ్రియాం చంద్రాం హిరణమయీం లక్ష్మీం జాతవేదో మమావహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం ఐం హిమ్నాం స్వాం సం శరణ్వా వనవరసరాసో క్లీం హ్రీం శ్రీం ఓం స్వాహా ఓం హిరణ్యవర్ణామరణ్యం సువర్ణరజిత శ్రియాం చంద్రాం హిరణమయీం లక్ష్మీం జాతవేదో మమావహ ఓం హిరణ్యవర్ణామరణ్యం సువర్ణరజిత శ్రియాం చంద్రాం హిరణమయీం లక్ష్మీం జాతవేదో మమావహ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం ఐం హిమ్నాం స్వాం సం శరణ్వా వనవరసరాసో క్లీం హ్రీం శ్రీం ఓం స్వాహా ఓం శ్రీం హ్రీం క్లీం ఐం హిమ్నాం స్వాం సం శరణ్వా వనవరసరాసో క్లీం హ్రీం శ్రీం ఓం స్వాహా శ్రీవల్లి దేవసేనా సుమిత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి నమః ధూపమాఘ్రాపమే సాక్షాత్ దీపం దర్శయామి ధూపదీపానంతరం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి నైవేద్యం శ్రీవల్లి దేవసేనా సుమిత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి నమః అవసర ఓం వర్భవస్వః ఓం తచ్చోదరవణేన్యమర్కో దేవచ్చిదమిహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ శ్రీవల్లి దేవసేనా సుమిత షణ్ముఖ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి నమః అవసరార్థమృత నారికేలకండ అమృత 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 నారికేలకండ అమృత మాషలడ్డు అమృత మాషలడ్డు అమృత నారికేల ఉదక యదా ఓం ప్రణాయ స్వాహ ఓం ఉదానాయ స్వాహ జ్ఞానాయ స్వాహ సమానాయ స్వాహ తావతామస్య స్వాహ క్షణమి క్షణమి శుద్ధాచమనీయం ఓం భూర్భువస్వాహం తచ్చోదరవణేన్యమర్కో దేవచ్చిదమిహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ సత్యం సత్యాత్మం సత్యమృతమృతమృతమృతమృతమృతమృత శ్రీ ప్రసన్న విఘ్నేశ్వర స్వామి నమః శ్రీ ఛాయా ఉషాదేవి సదా ప్రత్యక్ష సూర్యనారాయణ మూర్తి దేవతాభ్య నమః శ్రీ నమస్సీత లక్ష్మణ భరత శత్రుఘ్న పరివార సమేత శ్రీరామచంద్ర దేవతాభ్య నమః శ్రీ సుభద్రా పంచముఖి సప్తముఖి ఏకాదశముఖి వీరాంజనేయ స్వామి నమః శ్రీ సుందరకాండ అధిష్టాన దేవతాభ్య నమః శ్రీ లక్ష్మీనారాయణ స్వామి నమః శ్రీ గాయత్రీ దేవి నమః సరస్వతీ దేవి నమః శ్రీ పరదేవతా శ్రీ లలితా దేవి నమః శ్రీ బాలా త్రిపుర సుందరీ దేవి నమః
श्री त्रिंशत् गुणदेवता परिवार समेत राजराजेश्वरी देवी नमः श्री चक्र संचार देवी नमः नमस्कारार्थ अमृत माश लड्डू सिद्ध अमृत नारिकेल खंड अमृत नारिकेल खंड ओम प्रणय स्वाहा ओम अपाराय स्वाहा ओम अपाराय स्वाहा ओम समाराय स्वाहा अमृतावतार वसेस्व वृक्षाणमे बोधो वृक्षाणमे सुताचमनिं समर्पयामि लव चार्दि सार्वभौमाय मंगलम् प्लीज ओम गुरुतवर्तशास्त्रेश्च ओम देवं बालगजाननं धनं देदित्यमानं परं नादं राजसुतरसरं नरसुरमञ्जं गणैः सेवितं राज्यं भोग्यं गणकस्वर्णमणिं रम्यां सुखासुमदां ओम गजगजगणेशाय वरप्रदाय लक्ष्मी कुबेरमन्त्रसिद्धिं गुरुगुरो ओम द्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वभा वणवरसरासौ क्लीं ह्रीं श्रीं ओम स्वाहा ओम द्रीं क्लीं ऐं ह्रीं स्वां सं सर्वभा वणवरसरासौ क्लीं ह्रीं श्रीं ओम स्वाहा ओम सर्वबाधा परशमनं त्रैलोक्यकिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैर्विनाशनं रक्षमां शरणे देवी धनधान्यप्रदायिनी लोक रक्षमां शरणे देवी धनधान्यप्रदायिनी राज्यं देहि धनं देहि स्वर्णनिधिं देहि साम्राज्यं देहि मे सदा ओम नमो भगवती ओम ऐं कैलरीं क्लीं वसकरणीं सौः सकलाघरीं श्रीं आं धिं क्रों क्रों ह्रीं हंसस्वहं सकलकलापूर्णस्तां योगसिद्धिप्रदा राजराजेश्वरी देवी नमः स्वाहा ओम श्री कांताय कल्याणधीर्धिर्दिनां श्री वेंकट निवासाय श्रीनिवासाय मंगलम सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ सदगे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ सदगे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ओम घोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररुभ्यः सर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ओम अस्तु रुद्ररूपेभ्यः ओम आपदां भर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् आपदां भर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् वैशाख मास कृष्णायां दशम्यां मंदवासरे पूर्वाभाद्र प्रभूताय मंगलम श्रीनुदे पंचारणाय भीमाय करणे महाराज कौनिनी गोत्र जाताय मंगलम श्रीनुदे ओम हिरण्यवर्णां वर्णिं सुवर्णरचित श्रियां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममामः ओम हिरण्यवर्णां वर्णिं सुवर्णरचित श्रियां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममामः सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थ सदगे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ओम ओम नमोस्तु सर्पेभ्यो नमः एके च पृथ्वी मनो ये अंतरिक्षे दिव्येभ्यो सर्पेभ्यो नमः ओम नमोस्तु सर्पेभ्यो नमः एके च पृथ्वी मनो ये अंतरिक्षे दिव्येभ्यो सर्पेभ्यो नमः नमोस्तु सर्पेभ्यो नमः एके च पृथ्वी मनो ये अंतरिक्षे दिव्येभ्यो सर्पेभ्यो नमः ओम त्रिं क्लीं ऐं ह्रीं स्वां संसरणभा वणवरसरासौ क्लीं ह्रीं श्रीं ओम स्वाहा आनंदकर्पूर निराजनं समर्पयामि निराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि निराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर।